मिठी जे महबूब पटन ता अमरीन सागर पंहिंजा एहसास हिन तरह उते थी। सोचां थी त बादल बरसिया खेटनि पंहिंजे बदन ते साई साड़ी ओढ़े छॾी आहे ऐं धनारनि जे चपनि ते बि मुर्कूं लही आयूं आहिनि, पर उहो साजन न आयो जंहिंजो इंतज़ार मूंखे सालनि खां हुयो। हाज बि जॾहिं चंड खे सितारा पंहिंजे ॿाहुनि में वकोड़ींदा आहिनि ऐं सूरज खे भिटूं पंहिंजे भाकर में खणंदियूं आहिनि त मां उदास थी वेंदी आहियां ऐं सोचींदी आहियां त काश उहो बि हुजे हा जंहिंजे ॿाहुनि में मूं रातियूं गुज़ारियूं हुयूं, जंहिंजे सीने ते सर रखी मां गहरी निंड में वकोड़जी वेंदी हुयसि ऐं हू मुंहिंजा वार संवारींदे सुम्ही पवंदो। पर शायदि वक़्त खे उहो सभु ठीकु न लॻो ऐं मां हुन खां काफ़ी दूर हली वियसि। मां हुन खां जुदा हूंदे बि वेझो महसूस कंदी हुयसि, छो जो मुंहिंजी दिलि में हिकु उमेद घर करे वई आहे त हुन सां हिकु ॾींहुं ज़रूरु मुलाक़ात थींदी ऐं पंहिंजी दिलि जा समूरा सूर हुन जे अॻियां हुनखे सुणाइबा। पर हाणे उहा उमेद बि मूंखे मरंदे नज़र अचे थी, छो त मूं कंहिं अजनबी जे रंग पंहिंजे हथ जी आङुर जी सूंहं बणाए छॾी आहे, जेका हिन जन्म में हुन जनम सां न मिलण जी पक ॾींदी आहे। बाक़ी वक़्तु चाहियो त ज़रूरु मिलबो, जे न बि मिलिया त बि वक़्तु गुज़री वेंदो। हा, वक़्त ते को भरोसो न आहे, छो त वक़्त ते भरोसो करणो ई बि न आहे, छो त वक़्तु केतिरनि ई बादशाहनि खे पंहिंजे हंज में सुम्हारे छॾींदो आहे, केतिरनि ई ताज़े पढ़नि छोकिरनि खां पंहिंजा वर खसे वठंदो आहे। छा अञा बि वक़्त ते भरोसो करे सघिजे थो? जे हा त पोइ पंहिंजो मिलणु ज़रूरु थींदो। उहे शामूं बि मोटी ईंदियूं जेके पाण साथ गुज़ारियूं हुयूं। तूं बि भरोसो रख, मां बि हिन दिलि खे आथत ॾींदी रहंदी आहियां ऐं ॾींदी रहंदसि। पोइ ॾिसूं था हिन वक़्त खे आज़माए। अयूब ख़ुदसे जे हिन ख़ूबसूरत सिटनि सां प्यार पाछो थी वियो, दर्द आगर ते किरिया। प्यार पाछो थी वियो, दर्द आगर ते किरिया, राति यादूं सौ वरियूं शेर कागर ते किरिया। हू रुनी एॾो रुनी लुड़क गागर ते किरिया। हू रुनी एॾो रुनी लुड़क गागर ते किरिया, कंहिं शराबीअ वांगियां ख्वाब हा दर ते किरिया। हा अञा सो वास आ ज़ुल्फ चादर ते किरिया। चो तरफ़ा चहचटो रंग बाझर ते किरिया, अक्स पाणीअ ते हुयो नेण सागर ते किरिया। प्यार पाछो थी वियो, दर्द आगर ते किरिया।